मसलो असांजो सही आहे स्कूल असांजो 1989 में ठहियो आहे। 1989 खां हिन वक़्त ते तक़रीबन 32 साल असांजे स्कूल जी रिपेयर न थी आहे, जंहिंजे लाइ असां एप्लीकेशनूं ॾिनियूं एजुकेशन डिपार्टमेंट में, वर्कर्स वारनि खे, फाइनेंस वारनि खे। एतिरे क़दुरु जो मां हिन जी एप्लीकेशन डिस्ट्रिक्ट गवर्नमेंट जे असेंबली में बि ॾियारी हुई, पर अप्रूवल कोन थी कंहिं मसइले जे करे। अञा ताईं असांजे स्कूल जी का बि रिपेयर न थी सघी आहे, असांजे स्कूल जी का बजट न आई आहे। 4 दीवारूं कोन्हनि, छित बिल्कुलु कमज़ोर थी चुकी आहे, जेका हेठि किरे पई। सभिनी दोस्तनि बि ॾिठी आहे त उहा छित किरे पई ऐं तक़रीबन 150 खां मथे असांजा ॿार स्कूल में आहिनि, नंढड़ा ॿार जेके पढ़नि था, ऐं उन्हनि जे लाइ जेको सो केॾी महिल बि तमामु घणो ख़तरो आहे हिन छित जो। महिरबानी करे असांखे स्कूल जी छित ठाराए ॾिनी वञे।